भागवत दशम स्कंध पंचम अध्याय। इमंत देवे अछु जानी जहा कहिले नारायणी तोर आज्ञा घेनी सिरे बुलिबो सकल देशरे दिन कठारु जेते बाण तांकर पुराइबो काल जेते बालक वसुंधरे सकल पकाइबो मारी तुखि पाडरो देवगणे सेवन्ते तोहर चरणे तदोले करिबे संग्राम सेवन्ते तोहर चरण तदोले करिबे संग्राम देवे नोहन्ति सरे सम तोहर धन कस देखि पलन्ति समारोपेखि। कंस को कातर देखि सबु असुर बंधु माने तांको बुझाई कहउछंती तोर तो जहा पराक्रम देखि देवगण डरुछंती सेमाने काहेकि तो सहित रण करिबाकु आसिबे। जीवन पाई छाड़ी रण देवे पलंती बणे बण ए पिंधि न पारई वस्त्र साहार भये फिटे केश निशते पलावंती जहु न मारी तांको दया महु जीवन पाई जार आस से तोर करिबटी किस तहु अधिक तिरि देव ब्रह्मा शंकर वसुदेव आपना सुखे से रहन्ति ताहांकु तोर नाही भ्रांति अगाध क्षीर सिंधु जले शयनन्तර कले पदे खटन्ति बेनी नारी सुख शयन देव हरि से काहि तर तुले रण मिछ कहिले देवगण ब्रह्मा जे थाई तार सुखे चिंता करई तिनि लोके तब न जानइयान चिंतई प्रभु भगवान। ओम शंकर थाई भूत मेले अंबिका थाई तार कली से किंपा समर करिब नित्य उदासी सदाशिव इंद्र तो बळे नोहे सरी तते तो दिग पाळे डरी। कंस को समस्ते आश्वासना देउछंती शून्य कहिले देवी जाहा अन्यथा के करिब ताहा तोर बैरी जेबे हरि से सर्व घटे कांति पुरी के ताको पाई भति लोके शुणी कहिबु कौतुके देवता माने तार मूल जे धर्म करिछि श्रीधर तेबे ताहार तहु जन्म देव जेन्हे नित्य कर्म गुरु ब्राह्मण
যজ্ঞ দান তীর্থ দক্ষিণা তপসম তপ କରନ୍ତି ଯେତେ ଲୋକେ ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ପୂଜନ୍ତି ସେ ଥକେ ଶ୍ରଦ୍ଧା କରନ୍ତି ଦେହୁ ଧର୍ମେ ଦୟା ବହନ୍ତି ଦୁଃଖୀ ଜନେ କରନ୍ତି ପର ଉପକାର ଯମଲୋକଙ୍କୁ ଯାର ଡର ଏହାଙ୍କ ଦେହେ ଥାଇ ହରି ଏମଲେ ମରଇ ମୁରାରି ଏ ଆମ୍ଭ ବିଚାର ଉଚିତ ଶତ୍ରୁକୁ କରିବୁ ନିହତ ଦେହକୁ ବ୍ୟାଧି ଜନ୍ମ କାଳେ ହେଳା ଯେ କରେ ସୁଖ ଭାଳେ ସେ ଯେନେ ନିରତେ ବଢ଼ଇ ଶତ୍ରୁର ସ୍ୱଭାବଟିଏ ଆଜ୍ଞା ତୁ ଦିଅ ବେଗ କରି ହରିଙ୍କୁ ପକାଇବୁ ମାରି ଅସୁରଙ୍କର ବୋଲ ଶୁଣି କଂସ ଆନନ୍ଦ ମନି ଗୁଣି ଅନେକ କଲା ଯେ ପ୍ରଶଂସା ଗୋବିନ୍ଦ ହିତ ମଣିଲା ବିଷ୍ଣୁ ହିଂସା ଗୋବିନ୍ଦ ଜଣ ଜଣକେ ଶାଢ଼ୀ ଦେଲା ଗୋବିନ୍ଦ ବୈରିକି ସଂହାର ବଇଲା ଗୋବିନ୍ଦ ଅସୁରେ କଲା କବିଶ୍ୱାସ ଗୋବିନ୍ଦ ଅମୃତମଣି କାଳ ବିଷ ଗୋବିନ୍ଦ କ୍ଷଣକେ ହୋଇ କାମ ରୂପୀ ଗୋବିନ୍ଦ ପଶିଲେ ବନଗିରି ବ୍ୟାପୀ ଗୋବିନ୍ଦ ଗ୍ରାମ ପାଟଣାପୁର ଦେଶ ଗୋବିନ୍ଦ ଅନେକ ଶିଶୁ କଲେ ନାଶ ଗୋବିନ୍ଦ ଦାନବ ବୁଦ୍ଧି ମୂଢ଼ କଣ ଗୋବିନ୍ଦ ସାଧୁଙ୍କୁ ଦିଅନ୍ତି କଷଣ ଗୋବିନ୍ଦ କଂସ ବୈରୀ ଅଛି କାହିଁ ଗୋବିନ୍ଦ ନିତ୍ୟ ଖୋଜନ୍ତି ଭାବଗ୍ରାହୀ ଗୋବିନ୍ଦ ତାମସ ଗୁଣ ଆଚରିଲେ ଗୋବିନ୍ଦ ନିକଟେ ମରଣ ଲଢ଼ିଲେ ଗୋବିନ୍ଦ ଆୟୁଷ ବଳ ଯଶ ଧର୍ମ ଗୋବିନ୍ଦ ଲୋକେ ଆଶିଷ ଶୁଭ କର୍ମ ଗୋବିନ୍ଦ ଇଆଦି ସର୍ବନାଶ କଲେ ଗୋବିନ୍ଦ ହିଂସା କରନ୍ତି ଯେହୁ ପରେ ଗୋବିନ୍ଦ ସୁଜନି ଶୁଣ ହରି କଥା ଗୋବିନ୍ଦ ଫିଟିବ ଭବ ବନ୍ଧ ବ୍ୟଥା ଗୋବିନ୍ଦ ବ୍ରହ୍ମଲୋକରୁ କୀଟ ଯାଏ ଗୋବିନ୍ଦ ହିଂସ୍ରକ ହରି କି ନ ପାଏ ଗୋବିନ୍ଦ ଯେ ହରି ଦୁଃଖୀଙ୍କ ସଦର ଗୋବିନ୍ଦ ହିଂସା ନାଶିବେ ପ୍ରଭୁ ମୋର ଗୋବିନ୍ଦ କୃଷ୍ଣର ପାଦେ ଦେଇଛି ତ ଗୋବିନ୍ଦ କହିବି ପ୍ରଜଗନ୍ନାଥ ଗୋବିନ୍ଦ इति श्रीमद्भगवते महापुराणे परमहंस्यां संहितायां वैयासिक्या दशमस्कन्धे असुरप्रेरणे नाम 5 अध्याय।